तो चलिए शुरू करते हैं। त कइसे, सब बने बने हव ना? हाँ भैया, सब झन बने बने रहू। हाँ, त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ भांटा ल खाव नल चुचर। त भैया, आप सब झन के फिर से एक ठा मोर धमाकेदार वीडियो में। आज के वीडियो में हमन बहुत ज्यादा मजा, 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 मजा करने वाला हन, ठीक है? संगवारी हो, आज के वीडियो में भैया हमन हमर छत्तीसगढ़ के कुछ पापा के परी है, जेकर मन के वीडियो ला देखने वाला हन, अउ ओमा अपन दू शब्द राय देने वाला हन, ठीक है? त चलो अपन कुर्सी मन के पेटी ला बांध लो, अउ बिना देरी करे हुए हमन अपन वीडियो के शुरू करथन। हाय हाय तोर मुस्कुराना, कर देथे दीवाना। हाय हाय तोर मुस्कुराना, कर देथे दीवाना। जा रे टूरा, जा रे टूरा, जा। ए मोरे रानी, रे मोरे रानी, मोरे रानी, रे मोरे रानी। हाँ, हाँ, इकरे मन के दिन बादर हे भैया। मोला लागत ना, मैं तो भैया बुढ़ा गे हँव भाई। कका ला देख के लागत हे यार, मतलब नाती रौतरा होही, अउ एकर नाती रौतरा मन ना खेले कूदे के लइक हो गे होही, पता हे। लेकिन, लेकिन, लेकिन गौर करे वाला बात तो ये हे भैया, हमर कका च ला खेले कूदे के मन करत हे। अब ये का हे? हैं? ये का हे गा? भरतनाट्यम दिखाए बर आए हस? कइसे? संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में भैया अइसे अइसे सिंगर हे, अइसे अइसे सिंगर हे, जे आदमी के फीलिंग अउ वो गाना मन के जो लिरिक्स हे ना, वो एकदम मैच करथे, एकदम बिंदास, एकदम परफेक्ट। डराबे त बताबे, डराबे त बताबे। अरे पहली पहली बारी राजा गा, गाड़ी ला धक्का गा दे। अरे पहली पहली बारी राजा गा, गाड़ी ला धक्का गा दे। कइसे लागिस, कइसे लागिस भांचा? गाना के बात करत हँव भाई मैं। हाँ यार, कुछ भी समझ लेथव, हैं? इसे? Oh my God! और इस गाना का तात्पर्य क्या है जी? हैं? क्या है जी? डराबे त बताबे, डराबे त बताबे, हैं? ये का हे भैया? डराबे त बताबे। सब समझथन भांचा मन, हाँ, जवानी छलकत हे एकर मन के। ओके, सो हेलो बिलासपुर। जैसे कि मेरी पिछली वीडियो से बहुत से छत्तीसगढ़ियों के नीचे झरझरा गया था कि माधुरी जी, आपको छत्तीसगढ़ी बोलनी नहीं आती, तो आप छोड़ के चल दो। अभी बदत है भाई, अभी बदत है। पहली बात तो मैं यहाँ पैदा नहीं हुई हूँ, दूसरी बात नहीं आना कोई बहुत बड़ी बात नहीं होती है। तो प्लीज़ मुझे ज्ञान ना दे, मैं अपने घर वालों का भी नहीं सोचती, अपने काम काज पर ध्यान दे कृपया करके, क्योंकि मेरी ज़िंदगी बहुत अच्छी चल रही है। बाकी मैं रिप्लाई तो करने नहीं वाली थी, बट कंटेंट नहीं मिल रहा था वीडियो बनाने के लिए, तो मैंने आप लोग का भला कर दिया। Okay, bye. Oh, I see, I see. अंग्रेज मन के मटिया, नाक में छेछन हे, वो बात करत हे फूलबतिया। अउ का बोलत रहे तेहा, कइसे? का बोलत रहे? बहुत से छत्तीसगढ़ियों के नीचे झरझरा गया था। अउ अगर तोर एको झन छत्तीसगढ़िया मन वीडियो देख डरही ना, अउ बात के लिए रेंगत बुलत तोला कोनो जगह भेंट डरिस, त छत्तीसगढ़िया मन के कहूँ जाए, पहली, सबसे पहली ना, तोर नीचे के झर जाही, बता दे। अउ कहाँ कहाँ से झरही, पता घलो नहीं चलही, समझे? अउ का बोलत रहे? रिप्लाई तो करने नहीं वाली थी, बट कंटेंट नहीं मिल रहा था वीडियो बनाने के लिए, तो मैंने आप लोग का भला कर दिया। ओके, बाय। सुन, कंटेंट मैं तोला देथंव, ठीक है? अगर अप्लाई करबे त आगू ला थोकन उठा अउ पाछू ला थोकन जुटा, मतलब झुका। भैया, व्यूज के ना बरसात नहीं होही तब तक डागेस नाम बदल देबे, समझे? सिस्टम पाड़ देंगे। शाबाश, सीख गे। त संगवारी हो, आज के लिए इतना ही। मिलथन कोनो मजेदार वीडियो में। त वेट करहू अउ चैनल ला मोर सब्सक्राइब करहू, काबर कि भाई तुहर मन के सपोर्ट के मोला बहुत, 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 बहुत ज्यादा जरूरत है। त चैनल ला थोकन सब्सक्राइब कर लूहू। मिलथन एक वीडियो में। जय जोहार।